हेलो दोस्तों, मेरे वालों तुहानू बहुत ही प्यार भरी सत श्री अकाल। सो दोस्तों, मैं सोचा कि एक वीडियो बनाई जाए कि काफ़ी तुहाडे जिद्दां कि सवाल आउंदे आ, फोन भी आउंदे आ कि अजकल जिहड़ा खंघ दा बड़ा पहाड़ा चलिया होया। खंघ कहंदे मोड़ा नहीं पैंदा हैगा, बड़ा कुछ करके देख लईदा आ, कुछ भी फर्क नहीं पैंदा। कम से कम 5-6 दिन तो लगातार खंघ जिहड़ी आ दिन रात काफ़ी आउंदी आ ते बुरा हाल जिहा हो जांदा आ। ते मैं सोचा कि सारिਆਂ ਦੇ ਘਰਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹਲਦੀ ਜ਼ਰੂਰ ਹੁੰਦੀ ਆ। ਅਕਸਰ ਸਾਡੀ ਕਿਚਨ ਦੇ ਵਿੱਚ ਛੋਟੀਆਂ ਮੋਟੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਤੋਂ ਅਸੀਂ ਰਾਹਤ ਪਾ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਵੇਲੇ ਕੁ ਵੇਲੇ ਅਸੀਂ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਉਟਨਿਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਜੇ ਸਾਨੂੰ ਆਉਂਦਾ ਹੋਵੇ। ਔਰ ਗੱਲ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਚੁਟਕੀ ਜਿੰਨੀ ਕੁ ਚੀਜ਼ ਦੇ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਆਰਾਮ ਜਿਹੜਾ ਉਹ ਆ ਜਾਂਦਾ ਆ ਤੇ ਅਸੀਂ ਘਬਰਾ ਹੋ ਜਾਂਦੇ ਆ। ਘਬਰਾਉਣਾ ਨਹੀਂ ਚਾਹੀਦਾ, ਉਹਦਾ ਕੋਈ ਹੱਲ ਲੱਭੋ, ਨਿਕਲ ਆਉਂਦਾ ਆ। बड़े सालों तो बड़े नुकते बड़े इन्ने साल हो गया, जिदा कि जवैन लै लो, खांसी गला खराब हो गया, गरारे कर लो लून पा के, इदां दी चीज़ां। सो अज मैं थोड़ी जी मेडिसिन बनाऊंगी खंघ बारे। ये अजमाया होया हैगा आ साडा नुकता। हल्दी किहड़ी होनी चाहिए आ? प्योर देसी घर दी। जिद्दां कि हल्दी जिहड़ी पट के आप पी होए मंगा लो, बहुत ज़्यादा मिल जाती है। बहुत सारे ने बीजी हुंदी आ, कोई ना कोई तुहाडे रिश्तेदार इंडिया गए हुंदे आ, जां फिर इत्थे बहुत सारे ने 2-2 किलो दा होर भावें कोई चीज़ रह जाए लेकिन वो इंडिया तो हल्दी जरूर लैके आउंदे आ। तो तुसीं किसी तो हैल्प कह सकते हैं, प्लीज़ सानू असीं थोड़ी जी मैडिसिन बनाउणी है घर दी। जे हल्दी हैगी है तो दे दो सानू, वो तुहानू जरूर देणगे। प्योर हल्दी घर दी। ओके, ना ज़्यादा तुहाडा टाइम लैंदी होई। हुण आपां बनाउणी है खंघ दी दवाई। खंघ दी दवाई बनाउणी आपां हल्दी लैणी आ ते इहदे विच पैना हैगा आ काला लूण। काला लूण तुहानू पता काला लूण काफ़ी वधिया हुंदा है काला लूण। चलो आपां गैस नूं करदे आं ऑन ते जल्दी बनाउने आपां खंघ दी दवाई। तो ये टिप्स हो जाना मिंटां सकिंटां दे विच रैडी। तो जल्दी मिलते हैं, आपां चलदे आं गैस वाल। आपां गैस नूं ऑन कर दित्ता। इहदे विच की करना है, आपां जिन्नी कि तुहानू चाहीदी है, जिद्दां कि खंघ काफ़ी आ ते तुहानू थोड़ी जी बना के रख लैनी चाहिए अपने बैडरूम च। रात नूं सौण तो पहलां तुसीं, मैं वो बाद च दसूंगी किद्दां लैनी है। पहलां आपां हल्दी जिहड़ी आ इहनूं करदे आं ऐड। तुहानू पता 2-4 दिन खंघ तो रहिंदी आ ते 3-4 जां 5 चमचे तुसीं जां 6 चमचे इह तुसीं इहनूं करना फ्राई पैन च जां तवे ते। इहनूं चंगी तरह आपां भुन लैना है। इहनूं 4 जां 5 चमचे असीं इहनूं चंगी तरह फ्राई करना है। जिद्दां कुछ नहीं पाउणा, ना तेल ना घी, कुछ नहीं पाउणा, सुक्की आपां जिहड़ी है भुननी आ। थोड़ी जी जिद्दां इहदा कलर जिहा फिर जाना आ ते पता लग जाना है कि हल्दी जिहड़ी है साडी ये रेडी हो गई आ। मट्ठी मट्ठी अग ते आपां इहनूं हिलाई जाना ताकि यह चंगी तरह मेडिसिन साडी बन सके। गल कुछ भी नहीं हुंदी, पर इन्नी तकलीफ क्यों झलनी? घर साडे हल्दी तो हुंदी आ। जे देखिया ना तुहानू किसी ने दित्ती नहीं घर दी हल्दी, प्योर हल्दी, तो जरूरी साडी मजबूरी हो जाती है। बहुत सानू खंघ आई हुंदी है, बहुत दुखी होए हुंदे आ, तो जिहड़ी हैगी आ हल्दी उहनूं ही भुन लिओ तुसीं घर दे विच ते ओह तुहाडी मेडिसिन रेडी हो जानी आ। जिद्दां देखिया ना इदां माड़ा माड़ा धुआं जिहा निकलण लग गया ते थोड़ा जिहा इहदा कलर इदां फिर गया तो समझ लो कि यह रेडी हो गई आ, यानी कि इहदा कच्चापन जिहा दूर हो गया है। मैनू बहुत खंघ सीगी, इहदे नाल ही मैनू आराम आया, क्योंकि काफ़ी मैं कहनी लोगों का भला होवे। कोई भी तुहानू चीज़ का पता लगता दूसरिਆਂ ਨੂੰ दसो, उन्होंने आराम आ सके तो तुहानू किन्नियां ਉਹ सीसां देणगे। बस इदां थोड़ा जिहा ये हो गई आ साडी, कलर जिहड़ा इहदा फिर गया है। हुण इहदे विच आपां काला लूण जिहड़ा आ वो तुसीं कुंडी दे विच कुट लो जां किस तरह वो कुट के जिहड़ी डली आ वो इहदे विच ऐड करनी आ। आपां लूण जिहड़ा कुट लिया सीगा ते आपां इहनूं ऐड कर देना इहदे विच हल्दी दे विच। जिद्दां 4 चमचे सी ना साडे हल्दी दे,
ਤੇ ਇਦਾਂ ਦੇਖ ਲੈਣਾ, ਵਿੱਚ ਮਿਕਸ ਕਰਨਾ, ਜਿੱਦਾਂ ਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਵੇ ਨਾ ਬਹੁਤਾ ਹੋਵੇ। ਐਡੀ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਛੋਟਾ ਜਿਹੜਾ ਆ ਚਾਹ ਦਾ ਚਮਚ ਅੱਧਾ ਕੁ ਵਿੱਚ ਐਡ ਕਰ ਲਿਓ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਣਾ ਕੇ ਕੌਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਬੈੱਡਰੂਮ 'ਚ ਰੱਖੋ। ਜਦੋਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕੰਮ ਤੋਂ ਆਉਣੇ ਆ ਤੇ ਰਾਤ ਨੂੰ ਰੋਟੀ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸੌਣ ਲੱਗਿਆ ਤੁਸੀਂ ਇਹ ਛੋਟੇ ਚਮਚੇ ਜਿਹੜੇ ਆ ਨਾ, ਇਹ 2 ਛੋਟੇ ਚਮਚੇ 2 ਪਾਣੀ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਲੈ ਸਕਦੇ ਆ, ਕੋਸੇ ਗੁਨਗੁਨੇ ਪਾਣੀ ਦੇ ਨਾਲ। ਇਹਨਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਖੰਘ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਆਰਾਮ ਆ ਜਾਊਗਾ, ਇਹ ਗਰੰਟੀ ਆ। ਸੋ ਇਹ ਬਣ ਗਈ ਸਾਡੀ ਹਲਦੀ, ਤੇ ਇਹ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਇਦਾਂ ਕੌਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਰੱਖ ਸਕਦੇ ਆ। ਬਸ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕਲਰ ਹੋ ਜਾਣਾ ਇਹਦਾ। ਇਦਾਂ ਬਣਾ ਕੇ ਤੁਸੀਂ ਰੱਖ ਸਕਦੇ ਆ। ਸੋ ਦੋਸਤੋ, ਇਹ ਅਸੀਂ ਖੰਘ ਦੀ ਅੱਜ ਬਣਾਇਆ, ਇੱਕ ਟਿਪਸ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਸੀਗਾ, ਤੁਸੀਂ ਨੋਟ ਕਰ ਲਿਓ ਤਾਂ ਬਣਾ ਲਿਓ। ਕੋਈ ਵੀ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਗੀ ਆ ਹਲਦੀ, ਹੁਣ ਕਈ ਵਾਰੀ ਹੁੰਦਾ ਮਜਬੂਰੀ ਆ, ਕਿਤੇ ਨਹੀਂ, ਜ਼ਰੂਰੀ ਨਹੀਂ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਕੋਲ ਪਿਓਰ ਦੇਸੀ ਘਰ ਦੀ ਹੋਵੇ, ਤੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੀ ਕਿਚਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸਬਜ਼ੀ ਵਾਲੀ ਤਾਂ ਹੁੰਦੀ ਆ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਉਹ ਹੀ ਲੈ ਕੇ ਤੇ ਆਪਣਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਭੁੰਨ ਲਿਓ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ। ਜ਼ਿਆਦਾ ਕਾਲੀ ਨਾ ਕਰਿਓ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਬਹੁਤ ਕੌੜੀ ਹੋ ਜਾਣੀ ਆ। ਮੱਠੀ ਅੱਗ ਤੇ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਜਦੋਂ ਕਲਰ ਫਿਰ ਗਿਆ ਨਾ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ, ਤਾਂ ਬਸ ਲਾ ਲਈ, ਤੇ ਵਿੱਚ ਕਾਲਾ ਲੂਣ ਥੋੜਾ ਕੁੱਟ ਕੇ 1 ਚਮਚਾ ਲੈਣਾ ਤੇ 1 ਚੁਟਕੀ ਪਾ ਲਿਆ ਬਸ, ਤੇ ਪਾਣੀ ਦੇ ਨਾਲ ਖਾ ਕੇ ਤੇ ਸੌਂ ਗਏ, ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਬਹੁਤ ਜਲਦੀ ਆਰਾਮ ਆਊਗਾ ਖੰਘ ਤੋਂ, ਗਲੇ ਤੋਂ, ਰੇਸ਼ੇ ਤੋਂ, ਜ਼ੁਕਾਮ ਤੋਂ। ਸੋ ਦੋਸਤੋ, ਦੇਖਣੀ ਨਾ ਭੁੱਲ। ਅਸੀਂ ਹੁਣ ਜਲਦੀ ਦੂਸਰੀ ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ ਜ਼ਰੂਰ ਮਿਲਾਂਗੇ ਆਪਾਂ, ਬਹੁਤ ਜਲਦੀ। ਕਹਿ ਤਾਂ ਦੇਈਦਾ ਜਲਦੀ, ਲੇਕਿਨ ਟਾਈਮ ਬਹੁਤ ਘੱਟ ਹੁੰਦਾ। ਜਦੋਂ ਵੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਟਾਈਮ ਹੁੰਦਾ ਆਪਾਂ ਜ਼ਰੂਰ ਵੀਡੀਓ ਫਿਰ ਹੋਰ ਕੱਢਾਂਗੇ। ਸੋ ਦੇਖਣੀ ਨਾ ਭੁੱਲਿਓ। ਆਪਣੀ ਰਣਜੀਤ।